राम राम सा, न्यूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आप सभी श्रोताओं रो रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे घणा मान सूं हार्दिक स्वागत है। आज आपने आ बात सुणावांला। बात आ है के कोई नगरी रे मांई काळ पड़ जावे, काळ ऊपर काळ पड़े जणा अनाज री कमी आ जावे, चारा री कमी आ जा और पाणी री भी कमी आ जावे, तो जीवन बितावणो बहुत ही दोरो होवे। पूरा जमाना री बात है और उण समय रे मांई कोई राजा रे और उण जमाना रे मांई कोई राजा री नगरी रे मांई काळ पड़ जावे। अब राजा कोई समझदार आदमी ने बुलावे और ब्राह्मणां ने पूछे के भाई, इण नगरी रे मांई 7 साल या काळ पड़े और कद बरसात हुई, कद बरस सके। तो कोई ब्राह्मण हो, कोई मुखिया हो, बो कियो बरसात तो बरस सके, पर कोई गंगा जी जावे और तीर्थ करन पाछा आवे, पाछा आन यज्ञ करावे, तो आपरे नगरी रे मांई बरसात हो सके। तो राजा मन रे मांई ठान ली के आपां रे ओ काम करावणो, लेकिन गंगा जी अब जावे कुण? तो पूछ्यो के कोई ब्राह्मण जाए और उठे जान पाछा यज्ञ करी, तो इण नगरी रे मांई बरसात हो जाई। तो ब्राह्मण ने कियो, तो ब्राह्मण के मैं एकलो तो जाऊं नी, म्हारे हाथे किणो ही साथ सहीजे, कोई म्हारे हाथे हालणी होवे तो मैं जा परूं। तो म्हे दोई बातां करता करता और गंगा जी जा तीर्थ करन पाछा आ जावां, क्योंकि पहला कोई साधन होता कोनी। तो अब वो ब्राह्मण कोई नाई जी ने हाथे लिया। नाई जी के मैं हालूं तो खरो, पर रोज मने हालूं हाथे, रोज री नई बात हुणावो, जद मैं हाथे हालूं। तब वो ब्राह्मण नाई जी हूँ वादो करियो के मैं आपने रोज एक नई बात हुणाऊं और साथे चाल जाओ। तो वो नाई कहे के अगर नी हुणाई तो मैं अध बीचूं पाछो आ जाऊंगा। आ बात आपां हरू करां, जद तक ब्राह्मण और नाई गंगा जी हूँ तीर्थ करन पाछा नी आ जावे, जद तक आ बात चाली। हो सके इण बात रा चार-पांच भाग हो, क्योंकि आ बात बहुत बड़ी है और मैं आपरे वास्ते कोशिश करूं कि हर रोज इण बात रो भाग अपलोड करां और जल्दी हूँ जल्दी आ बात पूरी आपने सुणावां। तो एक बार इण वीडियो ने लाइक कर दीजो, आगे भी शेयर कर दीजो। आ बात हमें आपां करां सा शुरू, ध्यान लगान सुणो सा। तो कई है कि एक नगरी रे मांई कोई राजा हा, और राजा बहुत ही अच्छा धर्मात्मिक राजा हा, लेकिन जोग संजोग बणे सा, उण नगरी रे मांई कई है कि काळ ज्यादा पड़े। एक दो बार काळ पड़े, जणा लोग कहता भाई हमें नी तो हमें कल बढ़िया जमानो हुई। अब उण नगरी रे मांई कई है कि काळ पड़े, 1 साल पड़ जा, 2 साल पड़ जा, उठे लगातार 7 सालों काळ पड़े। हात काळ हाथे पड़े, जण बूढ़िया कहता उणने हथकाळी। तो उठे अब हथकाळी पड़ी है और राजा मन में विचार करियो के आपां रे नगरी रे मांई काळ पड़ियो, एन आपां रे नगरी रा लोग है और कमाई करना रो दूजो साधन नी है, भूखा मरता मर जाए और पशुआं वास्ते चारो भी नी है, पीवणे वास्ते पाणी नी है, तो बहुत समस्या रा दिन है। पण कोई स्याणो आदमी वे, समझदार आदमी वे, बिने पूछां, बे कोई रस्तो बतावतो वे, तो बो रस्तो आपां पकड़ां। तो अब बे राजा आपरे नगरी रे मांई कोई दो ब्राह्मणां ने बुलाया है। तो बिने बहुत दूर दूर नगरी हूँ दो ब्राह्मणां ने बुलाया, टीपणा ले परा, और ब्राह्मणां ने कियो भाई के म्हारे 7 सालों म्हारी नगरी रे मांई बरसात नी वे, इणरो कोई कारण वे या यज्ञ करणो वे, कोई कारण वे तो मने टीपणो काढन बताओ। तो बे राजा और ब्राह्मण टीपणा देखिया और बांरे मांई कोई मुखिया मोटो ब्राह्मण हो ज्योतिष, बो कई एक बिना टीपणो देखे ही बताई देतो, आंगळियां माथे हिसाब कर और बताई देतो, इत्तो होशियार ब्राह्मण हो। तो बो अबे टीपणो देख और कियो, राजा, आपरी नगरी रे मांई 7 साल या काळ पड़े इणरो एक ही रस्तो है, आप आपरी नगरी रे मांय किणी गंगा जी मेलो, आप मेलो जिको आपरे थिरू मेलो, आपरे नगरी रे थिरू मेलो, बो है जिको गंगा जी जावे और आपरे नगरी रे जिको कोई पाप करियोड़ो वे, कोई भी प्रकार रो भाई पाप व्योड़ो वे, अनजान में भी कोई प्रकार रो पाप व्योड़ो वे, बठे जा परो गंगा जी में स्नान करन आवे, घरे आ परो और यज्ञ करे, यज्ञ करे तो आपरे नगरी रे मांय बरसात हो जावे। तो राजा कियो के आपारे नगरी रे मांय लोग घणा ही है, किणी किणी गंगा जी मेल देवां, जावे क्यों कोनी। राजा आपरे नगरी रे मांय कोई ब्राह्मण हो, तो ब्राह्मण ने कियो महाराज के आपने गंगा जी जाणो पड़ी। आप गंगा जी जावो और गंगा जी कर परा तीर्थ कर और पाछा आन अठे आन यज्ञ कराओ। यज्ञ करणो कांई है कि आपारे नगरी रे मांय बरसात हो जावे। बरसात हुई जणा आप भी होरा हुवो और नगरी रा लोग है, ए भी होरा हुई, ए होरा हुई जणा मैं भी होरा हुवां। राजा बात करी जिको महाराज रे हिये लागी। महाराज जी मन में विचार देख्यो के खर्चो तो देई राजा, आपारे तो पाळो जाणो है और मिनख तो बापड़ा आपरे खनूं रुपया भांग और गंगा जी जावे तीर्थ करने वास्ते। आपां तो खर्चो देई राजा और आपां ने तो तीर्थ करन पाछो आवणो है, बधां ने राजा घर में लेई। आ तो के बहुत ही बढ़िया खुशी री बात है और एड़ा आपारा कीजा के भाग। तो ब्राह्मण विचार देख्यो के मेलो तो है, पर गंगा जी अठूं भां घणी है के इत्ती भां जावां एकला हां, कठी पाणी नी मिले, कठी हाथ ही नी है। पहला टाइम में कांई है के इत्ता घर होता कोनी। तो ब्राह्मण देख्यो के आगी भां है और एकला हूं तो जाईजे कोनी। तो राजा कियो महाराज, एकला जाईजे क्यों कोनी? तो के म्हारे एक हाथे मिनख चाहिजे। तो राजा ब्राह्मण ने कियो के महाराज, आपरे हांडीवाळ मेलां कीने साथे? के आपां नगरी रे मांय, रावळा रे मांय म्हारे मिनख घणा ही रे। आपरे कोई हिये लागे और आपने लागे के ओ म्हारे हाथे रह सके, हांडीवाळ वे, बीने आप साथे ले जाओ। तो उठे कांई है के एक नाई जी हा, बे विचार देख्यो के नाई जी बैठा के आपारे तो जाणो है नी, महाराज आपारा में परो देख्यो तो आपां ने जाणो पड़ी। नाई जी कांई है के बहुत होशियार हा और महाराज तो टीपणो देखन होशियार हा, नाई जी तो ई होशियार हा। महाराज री नजर है जिको है सीधी नाई जी रे माथे पड़ी। कांई है के कोई होशियार मिनख वे नी, तो कठे भी वो सीधी पहला नजर बिण माथे पड़ी, क्यों वो काम रे लायक वे, काम करण आलो वे, तो बिण माथे नजर पड़िया करे। तो महाराज नाई जी रे हामी देख और कियो राजा के म्हारे साथे नाई जी हाले तो मैं नाई जी गंगा जी जा तीर्थ करन आ जावां। और आपारे नगरी रे मांय बरसात घणी हुई। नाई जी कियो महाराज, म्हारूं तो हाथे हालीजे नी। महाराज रे तो नाई जी हूं दूजो लेणो देणो हो कोनी। महाराज राजा ने कहे के नाई जी म्हारे भेळा हाले तो मैं जाऊं। तो नाई जी कियो महाराज के म्हारी एक शर्त है। राजा ही कहे नाई जी, थाने कह दियो तो थाने जाणो ही पड़ी। गांव रो काम है, कोई एक रो काम थोड़ी है। आपरे जाणो गांव रो भलो होई, गांव आशीष दे और आपरे कोई चीज की कमी नी रेवे, आपरो एहसान रही गांव रे माथे। तो नाई जी कियो के म्हारी एक शर्त है, अगर महाराज म्हारी शर्त मानता वे तो मैं महाराज रे हाथे जाऊं। तो महाराज कियो के नाई जी, थोरी शर्त है कांई? के म्हारी शर्त आ है, जिण टेम मैं थारे हाथे हालूं, आपे रस्ते रस्ते जावां और म्हारे कांई है के पुराणा जमाना री बूढ़िया बडेरा री बातां हुणणा रो है शौक। बे बातां तो हुणनी ज है। अगर मने कोई नई बात लागी और बिनो मैं कारण पूछ लूं, आप मने कारण बताय देवो तो मैं आपरे हाथे हालूं, नी जणा मैं तो बिचूं ही पाछो आऊं। आपरे भेळो गंगा जी नी हालूं। महाराज मन में विचार करियो, बूढ़की बातां पूछी तो बूढ़िया बडेरा री बातां आपां ने घणी याद है। पर ओ तो के नई बात ही मैं कठी पूछ सकूं। महाराज आप जाणो होशियार मिनख हा। महाराज कियो, भाई, के अगर कोई एड़ी जगह आवे, थूं देख ले, तो थूं मने पूछ लीजे। और तू पूछ जणा मैं तने जवाब दे देऊं। तो अबे राजा महाराज और नाई जी ने मतलब रिपिया, टका, आटो, हगळो सामान हो जिको दे दियो। जद तक बे गंगा जी जा पाछा आवे, इतो सामान बेने दे दियो। अब दो ही जणा ने खर्चो दे दियो। और राजा खुद आप ब्राह्मण और नाई जी ने नगर ऊं बारे पुगावणे गया के भाई, नगर ऊं बारे तक तो मैं आपरे हाथे हालूं विदा करने, और रस्ता में आगे आप दोयां ने बातां करता करता जाणो है। अबे राजा है जिको बेने पुगावणे वास्ते गया है। गांव बाहर निकलिया और बेने पाणी बीजो पा और कियो भाई के होरा जाजो और पाछा टेम माथे घरे आ जाजो। और आप आओ जिते मैं अठे यज्ञ री तैयारियां करां और अड़ोस पड़ोस ने निमंत्रण देवां और आपां राजी खुशी हूँ यज्ञ करावां और आपां रे प्रसाद खूब होई। तो अबे बे नगरी ऊं बारे रवाना हुया हैन आप जाणो वठे कांई वे, महाराज और नाई जी रवाना वे। अबे बे दोई बेता बेता घणा नी तो दिन रे मांई 12 कोह तो हालीजे। आप जाणो अबे 12-13 कोह हालिया है और रात पड़गी। अबे रात पड़ी जणा कांई है के महाराज कियो, नाई जी, आप यूं करो के बा है हामी नगरी हैन आप है जिको बी नगरी रे मांई जाओ और सामान लेवो, आप साग सब्जी लेवो और आपां है जिको आपां रे अठे ही रसोई बणा और जीम लेवां। तो महाराज रे कहणा हूँ नाई जी बी नगरी रे मांई गया है। नगरी रे मांई जा और आप सामान लियो, सामान बीजो ले और पाछा रवाना हुया। रवाना हुया उण टाइम नाई जी एक दृश्य देखियो, एक घोड़ा रे माथे चढ़ियोड़ा आदमी री मूर्ति और धके थाळ लियोड़ो और एक स्त्री ऊभी। आ रचना देखी और नाई जी विचार करियो के आ रचना केणी है, आ मूर्ति किणी है और आ बाई थाळ लियोड़ी ऊभी है, आ कुण है? आ बात आपां महाराज ने पूछां, आ बात महाराज रे बाप दादा ने ठा नी है। महाराज है जिको आपां ने बात बतावे कोनी और आपां जिको आपां राय जी के रस्ते पाछा आ जावां। हाली तो आपां घरे नेड़े जां, एक दिन बेन आया और नी बताए जणा एक दिन लागे पाछा घरे हाल जावां। आपां रे तो दूजो काम कीं नी है। अबे नाई जी आप जाणो सीधा हाल परा और महाराज कने आया है। महाराज कने जा और कियो, महाराज, मैं तो मारे जाऊं पाछो। महाराज कियो, पाछो क्यों जावे? के पाछो तो कांई जाऊं, आप मने बात हुणाओ। तो के बात पूछो, केड़ी हुणाऊं? तो के बात हुणाओ जणा मैं गयो नगरी रे मांई। पाछो आयो उण टाइम एक घोड़ा रे माथे चढ़ियोड़ो जवान आदमी और खने एक बाई थाळ लियोड़ी ऊभी। बे मैं मूर्ति देखी और बे मूर्तियां किणी है? आ बात आने याद है तो मने बताओ, अगर आ बात आपने याद नी है तो मने मारे कह दो जिको मैं मारे घरे जाऊं। महाराज कियो, नाई जी, आप सामान लेन आया हो और आप है जिको रोटी करो, आपां तो है जिको रसोई करां, रसोई बीजी कर परा और मैं तो मांडूं बात और थे दो मने हुंकारा। अब देखो ब्राह्मण देव और नाई जी बणाई है रसोई और बढ़िया ठाट बाट रोटी बीजी जीमी है। थाळियां रे मांई खीचड़ी परोसी है और अब इण खीचड़ी ने ठारी। अन खीचड़ी ठरे जिते बैठा बैठा आपस में ही बात बतल करे। नाई जी ने कियो, नाई जी, आपां तो आ खीचड़ी जीम लां, अन पछे कोई करां आपां बात। अब आप जाणो के रोटी बीजी खिचड़ी हिचड़ी जीमी है। अब खिचड़ी जीमन मराज तो करे भात, एन नाई जी दे हुंकारा। उम्मीद करूं के आपने ओ पहलो भाग पसंद आयो होला, तो एक बार इण वीडियो ने आप लोग लाइक कर दीजो और आगे भी शेयर कर दीजो। और इण बात रो दूसरो भाग हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने आप लोग सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ऑन कर दो, जिवी नई बात अपलोड करां तो सबों पहला आप लोगों तक मैसेज पहुंच सके। राम राम सा, धन्यवाद।